வெல்கம் டு சீருடையான் சீருடையான் சேனல் உங்களை அன்புடன் வரவேற்கிறது இந்த வீடியோவில் திருச்சி சமயபுரம் அருகில் அக்கரைப்பட்டி கிராமத்தில் உள்ள சாய்பாபா கோவிலை தரிசித்து அருள் பெறுவோம் ஓம் ஸ்ரீ சாயிநாதாய நம ஓம் ஸ்ரீ லக்ஷ்மி நாராயணாய நம ஓம் ஸ்ரீ கிருஷ்ண ராம மாருத்யாதி ரூபாய நம ஓம் சேஷ சாயினே நம ॐ गोदावरी गोदावरीतडशिरडिवासिने नमः ॐ भक्तहृदालयाय नमः ॐ सर्वहृदवासिने नमः ॐ भूधवासाय नमः ॐ भूधभविष्यद्भवववर्जिताय नमः ॐ कालदीताय नमः ॐ कालाय नमः ॐ कालकालाय नमः ॐ कालदर्पदमणाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ अमर्त्याय नमः ॐ मर्त्याप्रदाय नमः ॐ जीवाधाराय नमः ॐ सर्वाधाराय नमः ॐ भक्तावन समर्थाय नमः ॐ भक्तावनप्रदिज्ञाय नमः ॐ अन्नवस्त्रदाय नमः ॐ आरोग्यशष्मदाय नमः ॐ धनमाङ्गल्यप्रदाय नमः ॐ रुद्धिसिद्धिताय नमः ॐ पुत्रमित्रकलत्रबन्धुदाय नमः ॐ योगशश्मवाय नमः ॐ आपत्पान्धवाय नमः ॐ मार्गबन्धवे नमः ॐ बुद्धिमुत्तिस्वर्गभावर्कदाय नमः ॐ प्रियाय नमः ॐ प्रीतिवर्धनाय नमः ॐ अन्तर्यामिने नमः ॐ सच्चिदात्मने नमः ॐ आनन्दाय नमः ॐ आनन्ददाय नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ परब्रह्मणे नमः ॐ परमात्मने नमः ॐ ज्ञानस्वरूपिणे नमः ॐ जगदपित्रे नमः ॐ भक्तानां मातृतातृपितामहाय नमः ॐ भक्ताभयप्रदाय नमः ॐ भक्तभाराधीनाय नमः ॐ भक्तानुग्रहगहाधाराय नमः ॐ शरणागदवत्सलाय नमः ॐ भक्तिशक्तिप्रदाय नमः ॐ ज्ञानवैराग्याय नमः ॐ ब्रह्मप्रदाय नमः ॐ संशय हृदय दर्बलय संशयहृदयदर्बलय पापकर्मवासनाशकाराय नमः ॐ हृदय गृन्धिभेदगाय नमः ॐ कर्मवंशिने नमः ॐ सुसद्वदिदाय नमः ॐ गुणाधीतगुणात्मने नमः ॐ आनन्दकल्याणगुणाय नमः ॐ अमितपराक्रमाय नमः ॐ जैने नमः ॐ दुर्दर्शपायाय नमः ॐ अपराजिदाय नमः ॐ त्रिलोकेषु अस्कन्धिगधये नमः ॐ असख्यारहिताय नमः ॐ सर्वशक्तिमूर्तये नमः ॐ स्वरूपसुन्दराय नमः ॐ सुलोचनाय नमः ॐ बहुरूपविश्वमूर्तये नमः ॐ अरूपवाक्यादाय नमः ॐ असिन्त्याय नमः ॐ सूक्ष्माय नमः ॐ सर्वन्दर्यामिने नमः ॐ मनोवागधीताय नमः ॐ प्रेममूर्तये नमः ॐ सुलभदुर्लभाय नमः सर्वमङ्गलगराय नमः ஓம் சர்வ பிரதாய நம ஓம் சமரச சன்மார்க்க ஸ்தாபனாய நம ஓம் ஸ்ரீ சமஸ்த சத்குரு சாயிநாதாய நம தேங்க் யூ ஃபார் வீயிங் திஸ் வீடியோ டு சி மோர் வீடியோஸ் ப்ளீஸ் சப்ஸ்கிரைப் அவர் சேனல் சீருடையான் இந்த வீடியோவை பார்த்ததற்கு நன்றி மேலும் வீடியோக்களை பார்க்க சீருடையான் சேனலை சப்ஸ்கிரைப் பண்ணவும் மேலும் மற்றவர்களுக்கும் இந்த வீடியோவை ஷேர் பண்ணவும் வாழ்க வளமுடன்